कोरोना के संक्रमण कम होए के बाद अब स्कूल कॉलेज मन म एडमिशन शुरू हो गए हे। उहें, बड़े व्यावसायिक कोर्स करे बर प्रवेश परीक्षा के आयोजन घलो शुरू करे जात हे। अही कड़ी म छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल द्वारा आयोजित पीएटी अउ पीवीटी के प्रवेश परीक्षा इतवार के दिन आयोजित करे गइस। पाछू बछर कोरोना के कारण स्थगित कर दिए गए प्रवेश परीक्षा के आयोजन होए म प्रतियोगी मन म उत्साह घलो देखे बर मिलिस। कोरबा जिला म एक पारी म ए परीक्षा संपन्न कराए गइस। जिला म परीक्षा देवाए बर 1123 परीक्षार्थी मन द्वारा ऑनलाइन आवेदन दिए गए रहिस, जेमा 888 परीक्षार्थी परीक्षा म शामिल होइन अउ 235 परीक्षार्थी मन अनुपस्थित रहिन। नोडल अधिकारी एचआर मीरेंद्र ह बताइस के परीक्षा संपन्न कराए बर जिला म छह केंद्र बनाए गए रहिस, जेन शांतिपूर्ण ढंग से परीक्षा संपन्न कराए गए हे। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल द्वारा आयोजित आज पीएटी की परीक्षा कोरबा जिले में छह परीक्षा केंद्रों में आयोजित है, जिसमें कुल बच्चे आवेदन जमा किए थे 1123, इसमें उपस्थित हुए 888 और अनुपस्थित हुए 235। बेरा हे छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।